आदिवासी महासभा में आके कैसा लागले तोहनी के? बहुत अच्छा लगलक। या बढ़िया का चीज लागले? बहुत मीटिंग मान के भी बहुत अच्छा तरीके से करला, तो इससे बहुत अच्छा लगलक। आदिवासी महासभा में आके कैसा लगा? बढ़िया लगत है। महासभा में आके कैसा लगा था तोहनी के? मोके उतना फ्री नहीं लगलक, उतना फ्री नहीं लगलक, फ्री नहीं लगलक माने। आ कैसन से का फ्री नहीं लगलै? माने मामा मामा दाई रहे आशा करके, आशा दिख दिख बेला डूब गेला, किंतु आबे नहीं करलक। राउर सब मन के जोहार और राउर सब मन के स्वागत है आदिवासी लाइव टीवी में। और हमनी आज उपस्थित है धुबरी डिस्ट्रिक्ट के चाबर टी स्टेट में, जहाँ की होवत है हमनी के 18तम महासभा। और ई महासभा में हमनी आई ही और राउर सबके भी देखाबो हमनी ई महासभा के कितना हमनी के कलरफुल आदिवासी कल्चर के पोशाक मन पीन के आए हैं। हमनी के ऑल असम के गोटाई डिस्ट्रिक्ट के आदिवासी मन यहाँ जमा हुए हैं, तो हमनी सबके संग भेंट करबो, सबके संग बातचीत करबो और कर से हमनी उ सबके बात गिला गम पाबो जे महासभा में आके कैसन लगत है, महासभा का लगिन करे के लगी, महासभा में आले कैसन लगल। तो हमनी उकर आगे पहला हमनी महासभा के हमनी जे गेट के मजा तरीका से सुंदर से बनाए हैं, ओके हमनी देखाई खोजती। ए जे हमनी के कैमरामैन दिखाई देते, हमनी के महासभा के गेट इतना मजा से बनाए हैं। चापर टी स्टेट में हमनी के बीर बिरसा मुंडा स्टेडियम बनल जाए, हुआ हमनी भीतर के नजरा देखाबे। तो हमनी एखन जे बाहरे के नजरा के और सब थोड़ा उपभोग करा। हमार स्टूडेंट मान, हमार जायत के छुआबुता मान किसन पढ़ लिख के doctor, engineer, IAS officer, IPS officer बनबेन, वो सब हमरे दुनिया से है महासभा में आलोचना करिल। और 18 तो महासभा में जेहेतु धुबरी में होले, एकदम हदौर हदिया से धुबरी तक हमार ऑल आसाम के हमार आदिवासी भाई बहन मान, हमार छोड़ा छोड़ी मान, हमार शिक्षित छोड़ा छोड़ी मान, हमनी के टीचर मान सब कोई उपस्थित हुए यहाँ। और एक भल लगले हमनी के इसे। और ये महासभा के लेके सबके हमरा एहेटा बार्ता दे खोजिला, सब कोई एकता रहा, सब कोई अपन छुआपुता मन के स्कूल पढ़ावा, माटी बाड़ी मन के बचाई के रखा और सब कोई हमरे एक साथ सरकार के हमरे दाबी जनाबोई, हमार जे पखना घोसते रहबोई, हमरे पखना खिहाई जाओ, दाव धार होक ना होक, हमार पखना खिहाई जाओ, हमरे घोसते रहबोई, एसटी के मुद्दा हमरे उठाते रहबोई। एक दिन दो दिन सरकार हमनी के एसटी देके लगी, एक दिन दो दिन हमनी के अधिकार जिटा माटी बटा हमनी के देके लगी, हमार सास ससुरमी के मजूरी बढ़े के लगी, हमनी के बढ़ी। हमरे यह मैसेज देती जे आदिवासी सब एक होई के रहा, आदिवासी सब माटी बाड़ी के नाई बेचा और अपन अधिकार के भारत के संविधान के हिसाब में गणतांत्रिक हिसाब से मांग करते रहा। जय जोहार, जय आदिवासी, जय आशा। दादा भाई सब संग भी हमने बातचीत करबे। राउर कहाँ से आए हैं? हमने ढिकाजुली आंचलिक के रहेगी, हमने फजरे आई, आधा कोई आगे आला है। कैसा लगा था 18तम महासभा में आए के? आए के बहुत बढ़िया लगा थे। यानी कि स्पेशल यहाँ का देखे के मिल रहा है? स्पेशल यहाँ के जोनटा यहाँ के राइज मान के व्यवहार मान हिरी मान करा था, हमने के बहुत आनंदित है। हमने आसरा करीला आगुन तो कहाँ भी हुई माने एहन यार हमने पाबो बोल के। हमनी के आदिवासी महासभा में जे रिजोल्यूशन लेवल गेलै नेक्स्ट टाइम आदिवासी डेवलपमेंट के खातिर, ओकर में से तोहनी के सबसे बेस्ट कौन चीज के लागलै? ओकर में से सबसे बेस्ट लागलक जे आदिवासी एकॉर्ड के जोनटा ए तोर माने चेयरमैन के बातटा बोलना है जे खाटी आदिवासी होए के लगी, उटा में सब आदिवासी राय समर्थन करना है, उटा के सुन के बहुत भल लगलक। हमनियो आसरा करीला और हमनियो माने चाहिला जे हमनी के যদি आदिवासी चेयरमैन যদি आदिवासी डेवलप बोर्ड के चेयरमैन যদি खाटी आदिवासी होए हले हमनी के आदिवासी जात के बहुत डेवलप होए बोल के हमनी आसरा करीला। धन्यवाद दादा। राहुल के नाम टू? उत्तम नाग। कहाँ से है कर रहे हो? ढेकाजुली। जैसे कि हमनी के आदिवासी एकट के लेके होले, तो एकर ऊपरे राउरे गोटा आसाम के आदिवासी के का मैसेज दे खोजबे? नहीं, हमने तो এটা फुल्ली सपोर्ट करा था और आशा बाटा से हमने पूरा फुल्ली सपोर्ट करा था जे नहीं इकार जोनटा चेयरमैन होय, चेयरमैनटा प्योर आदिवासी होय के लगी। ए केको इदिगले आइन कोन उठाई कोन बोठाई देले उके चेयरमैनटा हमने एक्सेप्ट नहीं करबो। मन के जोहार, मोर नाम लगे अनुप मुंडू, मोर ढेकियाजुली आंचलिक से। विशेष कर आज बहुत खुशी के दिन है कि हमने 18 महासभा हमने धुबरी के चापर में आज देखे के लगे हमने पाली हिया। और सच में बहुत ভাল लगा थे कि हमनी के असलते जे आदिवासी के समस्या, वो समस्या गिला के लेके हमनी प्रत्येक पर बछर में बहुत रकम के हमनी कार्यसूची रखिला, धरना रखिला, সজাগতা সভা রাখিলা, গণহুঙ্কার রাখিলা। उसी तरह আগে আমি দেখি যাব হলে महासभा के आज এটা দেখ পারবো हमनी कि गोटा सभा, गोटा बछर में जेकला हमनी सभा कर ली, का कर ली, ওটা के একটু हमनी के একটু মূল হেকে है कि একটু हमनी के একটু মানে हमनी इजुकेल যেটা हमनी बोलबो जे गोटा बछर के একটা फसल, तो फसल के हिसाब से आज हमनी गोटा पूरा ऑल आसाम के हिसाब से हमनी जितना ही आशा ही आदिवासी ही तो सबको के मिल के हमनी একটা যেহেতু আজকের সভা महासभा रखाला है, ये महासभा के करा थी ताकि हमनी पूरे आसाम के जे हमनी के जितना कि हमनी के गोटी बछर के जे काम काज रहे, पूरे आसाम के आसाम सरकार या तो भिन्न भिन्न जनगोष्ठी हैं, उमन भी जानो का कि हमने आदिवासी के जे अपन कल्चर है, इतिहास है, अपन जे संस्कृति है और अपन के जे चलन पोषण, वो सब कुछ हमने के करे पर और आदिवासी में हमने एक लगे नहीं लगिन हमने रौर मान के मैं बाप भाई बहन मान के हमने आसरा करेला कि हमने आदिवासी महासभा जब हमने आवा थी तो यहाँ से हमने बहुत प्रकार के चीज़ मन हमने सीखे पड़ेला, क्या यहाँ गोटा आसाम के जखन आदमी मन हमने यहाँ जमा होइला तो देखिएला कि हर एक डिस्ट्रिक्ट के हर एक छात्रा छाया के या तो हर एक स्थान के व्यक्ति मन आवे ना, तो ओमन आए के यहाँ जे देखे ना, जैसन चाल चलन, व्यवहार पाती, बातचीत, वो सब कुछ के हमने सुंदर ऊपर से एकर उकर के ऊपर हमने देख के हमने बहुत कुछ सीखे पड़ेला। और एहला हमने आशा करबो आने वाला समय में कि हमने के माझे जे भाई बहन मन हैं, जितना यूथ हैं, महासभा के साथ साथ में जितना भी हमने के कार्यसूची मन है, अंशग्रहण करे के लगी ताकि हमने इस कार्यसूची के द्वारा से एक नতুन चीज हमने सीखे के लगी पाबो। तो आदिवासी महासभा में के कैसन लागले तोनी के? बहुत अच्छा लगला। या बढ़िया का चीज लागले? बहुत मीटिंग मान के भी बहुत अच्छा तरीके से कर रहा है, तो इससे बहुत अच्छा लगला। राउर के नाम ठुक है? जीवानी लकड़ा। आ राउर कहाँ के है का? हिया चापड़ बागान के रहे, 7 नंबर लाइन के। आ, ई 18 तम महासभा के सक्सेस जे करला, राउर साहब कितना कष्ट करला, कैसन करला? उतना तो नहीं पता, हमने उतना कष्ट करे के लगे नहीं आवत रहे। एखन हमने खाली डांस खाली प्रैक्टिस कर रहे हैं, जे ओकर लगन खाली अच्छा लग रहे हैं हमें के हमें आयो मन संगे सबे हरे के संगे कर रहे होले। आज के ये 18 तम महासभा के मीटिंग सुनला, हमनी के जे आदिवासी डेवलपमेंट के खातिर जे रिजोल्यूशन ले जाहन, वहाँ से सबसे अच्छा का लगले तोहनी के? हमने के जे लगलक उमन अच्छा उमन कर रहा था, से ठो अच्छा करा था, से के अच्छा लगलक। Thank you, धन्यवाद। आदिवासी महासभा में की कैसे लगा? बढ़िया लगा थे। सबसे मजा का लगल यहाँ कर? सबसे मज़ा तो यहाँ जितना भी डेकोरेशन बा मैनेजमेंट कर हैं, जो भी मैंने तैयारी कराला है, बहुत मज़ा से कराला है और बहुत बढ़िया लगा थे। लेकिन एक ही ठो दुख लगा थे कि पूरा भरल नहीं खेन। राउर सब कहाँ के रहे का? हमरे उदालगुड़ी डिस्ट्रिक्ट से आए हैं हाँ। धन्यवाद रहले। सभा में आई के कैसन लगा था धोनी के? मोके उतना फ्री नहीं लगलक, उतना फ्री नहीं लगलक, फ्री नहीं लगलक माने। आ कैसन से का फ्री नहीं लगल? माने मामा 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 আমি কোনো কাজ দুই গাই रहे, কিন্তু কোনো তো नहीं करलक, बुलाए रहे आशा करके, आशा दिख दिख बेला डेट गेला, কিন্তু आबे नहीं करलक। सभा में आई के कैसन लगा था धोनी के? अच्छा लगलक, बहुत अच्छा लगलक। राउर के नाम ठुका? मोर ओनिमा कुजुर। कहाँ करेगा? हमें कोकराझार डिस्ट्रिक्ट और गांव धनपुर। पहले तो राउर के जोहार और 18तम आदिवासी महासभा के हार्दिक शुभकामना देवा थी। और हो सके आज 18तम आदिवासी महासभा धुबरी जिला के सफल सहभागी समय आई के बहुत बढ़िया लगा थे। आज समग्र आसाम के संगे संगे भारतवर्ष के जितना भी आदिवासी मान आज हमरे सबको एकजुट हो के यहाँ 18तम आदिवासी महासभा धुबरी जिला के उद्योग से तथा आशा केंद्रीय समिति के उद्योग से आयोजन करा महासभा में हमने सबे कोई आग भाग लेके हमने उपभोग करा थी और यहाँ आई के हो सके बहुत बढ़िया लगली। और हमने के जितना भी जाइत प्रेमी, हमने के बुद्धिजीवी, हमनी के बिहोय मान सबके भेंट पली, ओकर लिए सबसे बेसी हमनी के खुश लगा था। आने वाला दिन में हमनी जाइत के कैसन से अगुवाई के लेगबोई, कैसन जाइत के प्रतिनिधि करले जाइत अगुवाई के जाए, जाइत के उन्नयन होय। हमनी यदि এখন দেখবই, सरकार वसुंधरा आसनी के लागू करके है, किंतु विभिन्न जिला में हो बा लाइन में हो, बस्ती में हो, गांव में हो, हमने देखे के पाती हमनी के आदिवासी जाइत के आदमी मान के एखनो वो वसुंधरा आसनी के पहुँचे के नहीं पाए। वो वसुंधरा माने का वो चीज़ मान के गमे नहीं पाए। तो सेहले वसुंधरा के जरिए से भी हमनी के केंद्रीय समिति के नेतृत्व में लैंड पट्टा के लेके हमनी के सरकार के संगे एक ठो बृहत आलोचना के जरिए से अपील कर जाए। हमनी के जी लैंड पट्टा के लेकिन हमनी दीर्घदिनिया समय से सरकार से मांग करते आई, वो चीज़ मान जाते हमनी के खूब कम दिन के भीतर हमनी के लैंड पट्टा के जरिए से हो बा वसुंधरा के ऐप्स के जरिए से हो, हमनी के आदिवासी के दे बोल के आशा करल जा है और ई रिजोल्यूशन एक ठो लेगल जा है। संगे संगे क्रिया क्षेत्र के में भी हमनी के जाइत में हमनी के छोड़ा छड़ी मन विभिन्न कला कृष्टिरे उमन के जीवन एक्टिविटीज आहे, उमन समय में उमन देखवाक नहीं पड़े। तो सेहे लगिन हमनी के छोड़ा छोड़ी मन के लगिन एक तो बढ़िया प्लेटफॉर्म क्रिया क्षेत्र के जरिए से लेगल जा है। आने वाले दिन में भारतवर्ष के प्रेक्षापट में हमनी के ল'ৰা ছোৱালী मान के कोचिंग देवक लिए एक व्यवस्था हमनी के रास्ता केंद्रीय समिति के ओर से एक ठो रिजोल्यूशन लेगल जा है। राउर के धन्यवाद। साकेर असिस्टेंट स्पोर्ट्स सेक्रेटरी ईसाक लकड़ा गमके, तो ओकर से भी हमनी जानबो 18तम महासभा में हमनी के आदिवासी जात के डेवलपमेंट के खातिर का रिजुलेशन लेल जा है। तो ईसाक दा, राउर सब हमनी के आदिवासी डेवलपमेंट के खातिर आज के ई महासभा में का रिजुलेशन ले है? सब मन के जोहार। तो हमें 18तम आदिवासी महासभा में 3 दिन प्रोग्राम रहा है। 3 दिन प्रोग्राम में 9, 10, 11, 12, 3 दिन प्रोग्राम में बहुत बढ़िया बढ़िया आदिवासी डेवलपमेंट कर लगिन बहुत कुछ रिजोल्यूशन लेवल के लाख। जैसन के पहला तो हमें ले ही हमें के एजुकेशन डिपार्टमेंट, एजुकेशन के हमें कैसन आदिवासी जात के ऊपर, आदिवासी छुआ पुता के ऊपर कैसन हमें माने प्रचार करे पारबो और कैसन मन के उच्च शिक्षा देख पारबो। साथ साथ में हमें के द्वितीय रेजोल्यूशन है कि हमें के माटी बाड़ी ऊपर इतना जो अत्याचार होते है, ये अत्याचार ऊपर से कैसन हमें दूर हो पारबो, कैसन ये माटी बाड़ी के जो हमार अधिकार में हमार नाम में करे पारबो, से लगिन भी एक ठो बड़का डंगा रेजोल्यूशन लेवल गला। साथ साथ में हमें के पॉलिटिकली हमें बहुत वीक है। ये पॉलिटिकली वीक के चलते हमें के जाइत मन बहुत पिछुआई का है। तो यही चीज़ के भी हमें बहुत गुरुत्वपूर्ण से हमें एक तो अच्छा बातचीत होला, ताकि हमें आने वाला टाइम में हमें का करे पारबो, वो चीज़ मन के बहुत बात अच्छे से बातचीत होला। साथ साथ में हमें इकोनॉमिक दिशा में हमें जो इतना इकोनॉमिक दिशा में भी इतना पिछुआई काल है, इतना कुछ माटी बाड़ी अपन संपत्ति रहते हुए भी हमें जो इकोनॉमिक दिशा में भी इतना पिछुआई के आई, वो इकोनॉमिक दिशा के, वो हमें के पैसा पाती के दिशा के कैसे अगुवाई के लेके जब ओकर भी बहुत सुंदर से बातचीत होला। साथ साथ में हमें के बातचीत ऐसा होला जे हमें के रेजोल्यूशन ऐसा भी पास हुए है कि एसटी के हमें कैसे हमें ये असम में जल्द से जल्द सरकार से लूट के लानबोई, ओकर बारे में बहुत जोरदार से बातचीत होला। बंगाल से भी प्रतिनिधि आए रहा है। हमें देखा 16 स्टेट से जुड़ी चुकी थी, 16 स्टेट के आदिवासी भाई बहन मान हमें से जुड़ है और 16 स्टेट के आदिवासी के भाई बहन में जोड़ के हमें कर असम में जो एसटी नहीं होए, वो मन भी हमें कर एसटी कर लगेन, असम में एसटी कर मर्यादा देख लगेन सरकार से लड़ाई करवा बोल के हमें के प्रतिश्रुति दे है। साथ साथ में हमें कर बौद्ध रन कर कलाकृति संस्कृति ओकर भी हमें कैसे डेवलपमेंट करके लेके जाए पारबो, उमन कर भी बातचीत होला। साथ साथ में हमें कर 2022 के 15 सितंबर में आदिवासी जो अकॉर्ड होला, ओके जो सरकार आखरे आखरे पालन करबो कही रहे, वो चीज के भी एखान तक आखरे आखरे पालन नहीं कही रहे, ओकर बारे में बहुत हमें के गुरुत्वपूर्ण डिस्कस होला, ताकि जो आखरे आखरे पालन करबो कही है, ओके विथिन अप्रैल महीने के अंदर में यदि नहीं करी तो हमें के आदिवासी छात्र संघ में चुपचाप नहीं रही। ये सब बहुत धरण के रेजोल्यूशन के साथ में हमें के ये 18 आदिवासी महासभा का आज लास्ट दिन रहा है और देखा इतना हरा भरा सा आदमी जमा हो रहा है, बहुत दूर दूर और ऑल डिस्ट्रिक्ट से आए रहा है प्रतिनिधि मन आए के एक तो सुंदर। आदिवासी समाज गढ़े लगे हमें अगुवाई के जाते। धन्यवाद। যে বৃহত্তর আসামকের আদিবাসী জনগোষ্ঠীকে লাগিন का का কার্যসূচী लेले, कैसन तगड़ा কার্যসূচী लेगले, आदिवासी समाज के, आदिवासी जनगोष्ठी के कैसन अगुवाई लेक পারবই, उ सब चीज के रूपे যিহেতু বিতংভাৱে যিহেতুকে আলোচনা হলাক। আর ইতিমধ্যে কিছুমান যিহেতুকে একটু সংবিধান যিহেতুকে रहेल आसाकेर, उस संविधान के কিছু एमेंडमेंट करल যায় है। যিহেতুকে हमनी के যোনটো आसा के যোনটো फ्लैग, उ फ्लैग को যিহেতুকে पहले रहे যিহেতু 3:2 साइज একটু रहे, ওকে বি যিহেতু সংশোধন करल গেলাক আৰু এখন যিহেতুকে 4:2.66 যিহেতুকে ইতিমধ্যে करल গেলাক আৰু সিদ্ধান্ত লওয়া গেলাক। ওগো একটু রেজলিউশন পাস करल গেলাক। हमनी যিহেতুকে উপস্থিত रही ওই सब हमनी জানিলা। और একটু मकसद है যে বর্তমান যিহেতুকে সাম্প্রতিক समय में आदिवासी जनगोष्ठी के भीतर जितना भी स्टूडेंट्स मन आहन, उमन कमती बयस में যিহেতুকে स्कूल मन छुड़ देवन, उमन के ऊपर एक कड़ा एक सिद्धांत लेवल जाए है। যদিহে কোনো স্টুডেন্ট যদি कमती समय में যদি स्कूल छोड़ेन और কিছুমান কাম কাজ में যিহেতুকে নিয়োগ হৈ যান, उमन के ऊपर एक व्यवस्था लगल जाए है যিহেতুকে आशा सेंट्रल कमिटी दिखे से। और ई महासभा में যদি है कोनो गार्जियन যদি कमती बयस के छोड़ा छुड़ी मन के যদি काम में लगाएन বা स्कूल छुड़ देवन, उ हिसाब से आशा दिखे से गार्जियन के एक्चुअली আইনি ব্যবস্থা লেখবান বিরুদ্ধে একটু কড়া একটু সিদ্ধান্ত যিহেতুকে लगल যায় है। और ওই হিসাবে संगे संगे যিহেতুকে आदिवासी समाज में, आदिवासी जनगोष्ठी के भीतर जितना भी माटी के जो समस्या मन है, इस समस्या मन के लिकुन भी যিহেতুকে একটু कड़ा একটু সিদ্ধান্ত मन लगल যায় है যে পরবর্তী समय में आदिवासी के माटी যাতে বেচাই নাই হোক, आदिवासी के माटी कैसन सुरक्षित हमनी करे যাবই, ও हिसाब से একটু কড়া সিদ্ধান্ত মান लगल যায় है। যদি है কোনো আদিবাসী आदमी যদি মাটি কোনো বেচবায়, নিশ্চিতভাবে ওকে আশাকে एक्चुअली জানাকে লাগি। আশাকে জানাল পিছে है का समस्या है, ওকে তন্ন তন্ন ভাবে তদন্ত কার কোন है, ওকার উপরে নির্ভর কার কোন है मन বেচেক পারবেন। আর ওকার সঙ্গে সঙ্গে ইকোনমিক্স के উপরে যেহেতুকে বাত করলাম, যেহেতুকে আদিবাসী জনগোষ্ঠী অর্থনৈতিকভাবে একেবারে দুর্বল, আর ওকার উপরে भी যেহেতুকে চর্চা হলাক। একটুয়ে मकसद है যে हमार आदिवासी जनगोष्ठी के छोड़ा छोड़ी मान बिजनेस के क्षेत्र में যথেষ্ট পিছপড়া। যেহেতুকে हमनी जो बिजनेस कर ली और बिजनेस के जरिए যেহেতুকে हमनी कैसन अपन जाइत के आगे ले पारबो और कैसन हमनी निबनुआ समस्या के हमनी दूर करे पारबो, उस सब के ऊपर भी যেহেতু একটু চর্চা চললাক। संगे संगे বিশেষ कर কোন हमनी রাজনৈতিকভাবে সিনসিয়ার নাকি, এওয়ার নাকি, তো রাজনৈতিকভাবে भी কিছু বাতচিত মান যেহেতু চর্চা হলাক। हमनी রাজনৈতিকভাবে যদিহে এওয়ার হবই, এৱাৰনেছ যদি হবই, নিশ্চিতভাৱে हमनी যোনটো এছটি কে যোনটো हमनी আশাকে মুখ্য দাবি আহে, ও মুখ্য দাবিকে भी हमनी একটু कैसन प्रक्रिया से আগুৱাই লাগবই আৰু আমি হাসিল করে পারবই। যিহেতুকে যদি এই এছটি কের প্রক্রিয়াকে যদি আগুৱাই লাগি, এছটি কে যদি আমি হাসিল করে লাগি হল, নিশ্চিতভাবে আমি রাজনৈতিক যোনটো পাওয়ার, ও পাওয়ার গো লাগি। ওই হিসাবে हमनी कैसन हमनी अपन जाइत কের प्रतिनिधि हमनी জিতাই লাগ পারবই, আগন্তুক যিহেতুকে ইলেকশন মান যিহেতুকে আহে, ও इलेक्शन मान के क्षेत्र में हमनी के आशा दिखे से कैसन भूमिका रही, आदिवासी जनगोष्ठी के कैसन भूमिका रही, उस सब पर যেহেতু একটু কড়া একটু সিদ্ধান্ত লেভেল গেলাক। আর এটার পরবর্তী সময় में ইলেকশন के आगे যেহেতু একটু সিদ্ধান্ত হুই, নিশ্চিতভাবে আশাকের যোনটো সিদ্ধান্ত রही, ও সিদ্ধান্ত পাবলিককে শুনাবেন আর ও সিদ্ধান্ত যাতে প্রত্যেকজন আদিবাসী পরিয়াল যাতে গুরুত্ব সহকারে গ্রহণ করেন বলকে এই সব चीज के रूपे বিশেষ করে এই 18তম আদিবাসী মহাসভা में যেহেতু কিছুমান সিদ্ধান্ত মান হলাক। धन्यवाद। और संगे संगे हमनी के और भी दादा है, तो ये 18तम आदिवासी महासभा में आए के रावरे हमनी के ऑल असम आदिवासी मन के का मैसेज दे खोजला? हाँ, आज 18तम आदिवासी महासभा এই অনুষ্ঠান में उपस्थित होके बहुत ভাল লাগলে। আর হিয়া आदिवासी के भविष्य के बारे में যিখিনি আলোচনা হলে, बहुत बढ़िया आलोचना হলে। ইতিমধ্যে हमने के डेलीगेट सेशन में वेस्ट बंगाल से भी रिचार्ज पर्सन मान आए रहे आदिवासी मान, और उमन भी हमने के यहाँ के आदिवासी के की दशा है, की समस्या है, विभिन्न समस्या के बुझ लगলেন। आज हमने একটা बात बोले खोजिल যে যেহেতু आदिवासी প্রত্যেকটা स्टेट में, छत्तीसगढ़ में होक বা झारखंड में होक বা वेस्ट बंगाल में होक, आदिवासी गुला सब कोई एसटी हो के আহেন। কিন্তু आसाम में दुर्भाग्यजनक কথা, दुर्भाग्य भावे ये आसाम में हमने आदिवासी गुला हमने एसटी नहीं की। तो यहाँ सरकार के बहुत বড় একটা यहाँ ষড়যন্ত্র है। ষড়যন্ত্র মানে এটাই है, প্রথম যখন आदिवासी आसाम में যখন आए रहें झारखंड, उड़ीसा से বা यहाँ कर भी पूर्व पुरुष से भी आदिवासी के यहाँ बसोबास करके रहें, কিন্তু यहाँ प्रथम आदिवासी के संगठन भी रहे, छात्र संस्था भी रहे, কিন্তু রাজনৈতিকভাবে এই সংগঠনকে চা জনজাতির নাম লাগাই के এই সংগঠনটাকে यहाँ। আৰু ৰাজনৈতিকভাৱে হিয়া মানে বেলেগ লাইন में লৈ গেলেন। তো যিয়ে নহওক, আজ মই এটা মেছেজ দেখো যদি हमने আদিবাসী গিলাকে, যেহেতু ইতিমধ্যে 105টা বিদ্রোহী সংগঠন ইতিমধ্যে ত্রিপার্টি চুক্তি হলে সরকারকে লগে, আৰু ই चुक्ति में बहुत धरन के दावे है, आदिवासी हिसाब स्वीकृति दे है सरकार। तो ई आदिवासी যেহেতু हमने स्वीकृति पा ही, তো মই আসাম के आदिवासी के যে মান মানে চা জনজাতি বলক খোঁজতেন বা যেগুলা বেলেগ লাইন में ले যায় খোঁজতেন, মই ওদেরকে অনুরোধ জানাবো যে हमने एक्चुअली यहाँ কোনো ধরনের চা জনজাতি নাই লাগি, हमने आदिवासी লাগি। আর जोन सरकार हमने के यहाँ स्वीकृति दे है आदिवासी के नाम में, एह नाम के लेके हमने যদি আগুয়াই के যাবই, তো কমতি দিন के ভিতরে हमने के आसाम में एसटी হয়। আর যোনটা আদিবাসী ডেভেলপমেন্ট কাউন্সিল যোনটা গঠন হয় ইতিমধ্যে, এই আদিবাসী ডেভেলপমেন্ট কাউন্সিল के জৰিয়তে हमने बहुत आदिवासी के डेवलप करे पारबो और हमने आगुआई के जाए पारबो बोल के मैं सोचिल। ধন্যবাদ।